पूजन विधि केर बरस ये पवित्र बृहस्पति प्रभु येसु ख्रीस्त केर अंतिम भोज केर यादगारी, अप्रैल महीना केर 6 तारीख 2023। सुसमाचार पाठ संत जोहन केर लिखल अध्याय 13 वचन संख्या 1 से 15 तक। पास्का परब केर आगे दिन रहे, यीशु जनत रहे कि ओकर समय आई पहुँच है आर ओके ये दुनिया छोड़ के आबठिन जाए का है। वो अपने केर जे मन ये दुनिया में रहाएं प्यार करते आए रहाएं और एखन अपन प्यार केर सबसे बड़का साबुत देवैया रहाएं। ब्यारी केर समय तक शैतान सिमोन केर बेटा जुदास इस्करियोती केर मन में यीशु के धरवाए केर विचार उपजाई चुईक रहे। यीशु जनात रहाएं कि आबा सब कोनो कर हाथ में सौंप दे है। वो ईश्वर से आई हैं और ईश्वर ठिन जात हैं। वो खाएक से उठ के अपन लुगा उतरा लाएं और डांडा में गमछा बांध लाएं। ताले वो बसन में पानी भर के अपन चेला मनक गोड़ धोवे और डांडा में बांधाल गमछा से उके पोछेक लग लाएं। जे कन वो सिमोन पतरास टिन पहुँच लाएं तो पतरास उके कहला, ये प्रभु रौरे का मोर गोड़ धोवा थी। ये सुझाव दिलाएं तो एखन नहीं बुझिस कि मोय खा करा थो पाछे बुझबे। पतरास कहला, मोय रौरे के अपन गोड़ धोवे कहियो नहीं देबो। यीशु के कहला, अगर तोय तोर गोड़ अगर मोय तोर गोड़ नहीं धोबो हले तोर मोर संगे कोनो संबंध नहीं रही। इकर में सिमोन पतरास के कहला, हे प्रभु हले तो मोर गोड़ के एकला नहीं मगर मोर हाथ और मुड़ के हों धोई देऊ। यीशु जवाब दिलाए, जे नहाई चुई के सेके गोड़ के छोड़ के और कोनो धोवे दरकार न के, वो बिल्कुल शुद्ध है। तोहरे मन शुद्ध हा मगर सभे के सभे नहीं। वो जनात रहे कि के हर ओकर संगे दगाबाज करी से लगिन वो कहलाए, तोहरे सभे के सभे शुद्ध न खा। वो मना गोड़ धोवल पाचे यीशु अपन लुगा पींध के फिन बैठ गेलाए और वो मन के कहलाए, का तोहरे मन बुझे परा था कि मैं तोहर संगे का कई रो। तोहरे मके गुरु और प्रभु कहल और ठीक है कहल, कारण कि मैं वह है कौन से लगिन। अगर मैं तोहर प्रभु और गुरु तोहर गोड़ धोई हो तो तोहरे के हो एक दूसरा के गोड़ धोवे चाहिए। मैं तोहरे के नमूना दे हो जकर से जैसन मैं तोहर संगे कैर हो तैसने हैं तोहरे हो करबा। यह प्रभु का सुसमाचार है। क्रीस्त की जय। पाठ केर संदेश संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतमायर SVD। आज केर सुसमाचार पाठ केर मुख्य विषय ई है के परम प्रसाद हमरे के नम्रता केर भाव से आदमी मन केर सेवा लगिन त्याग बलिदान करेक ले आत्मिक ताकत देवे जकर से हमरे यीशु केर विश्वस्त चेला बन के रहे पारिल। छोटकर रूप में कहबो होले मुख्य विषय है के नम्रतापूर्ण और त्यागमयी सेवा लगिन परम प्रसाद केर ताकत यानी शक्ति। क्रीस्त में प्यारे भाई और बहन मन, आज पवित्र बृहस्पति दिन केर पूजन विधि में हमरे चार ठो विषय केर यादगारी मनाथी। प्रभु यीशु ख्रीस्त केर द्वारा पहला परम प्रसाद संस्कार केर स्थापना, दूसरा पुरोहिताई संस्कार केर स्थापना, तीसरा चेला मन केर गोड़ धोवेक और चौथा एक दूसरा के प्रेम करे केर नया हुकुम देवेक। ई चारों विषय केर मुख्य विषय एक क्या है और वो विषय है के सेवा में अपने के समर्पित करेक। सबसे पहले आज के दिन में यीशु परम प्रसाद संस्कार के ठहरा लाए। परम प्रसाद संस्कार और सेवा के का संबंध है। परम प्रसाद हमर आत्मा के पोषक लगिन समर्पित कराल यीशु के गतर और लहू के ईगो हमार आत्मिक जीवन लगिन प्रभु के एक महान सेवा है के। परम प्रसाद में जीवित प्रभु हमार आत्मिक सेवा लगिन दिन रात हाजिर रहें। दूसरा, आज के दिन में यीशु पुरोहिताई संस्कार के ठहराल। ई संस्कार द्वारा हमार माझे से चुनाल काई जन भाई मन अभिषेक लेके ईश्वर और कलीसिया के सेवा लगिन अपने के समर्पित करें। तीसरा, आज के दिन यीशु अपन अंतिम ब्यारी के समय चेला मन के गोड़ धोवे द्वारा नम्रता पूर्वक एक सेवक लेके पड़ोसी मन के त्यागमय सेवा करे के पाठ पढ़ालाय। और चौथा, अंतिम ब्यारी के समय यीशु चेला मन के जेनियर वो प्यार करलाई सेनियर एक दूसरा के प्यार करे के नया हुकुम देलाय। आज यीशु दिखाई देलाय कि सेवा में अपन जीवन के समर्पित करे वोकर सिखाल प्यार के मुख्य गुण है के मुख्य लक्षण है के। आज सुनार सुसमाचार पाठ से हमरे जानी पर के अपन अंतिम ब्यारी के समय यीशु चेला मन के गोड़ धोए द्वारा वो मन के नम्रता से दूसरा मन के सेवा करे के पाठ पढ़ालाय। हमार समाज के रीति रिवाज के उल्टा यहूदी समाज में महिला मन यानी स्त्री मन नहीं मगर खाली धंगार मन मालिक चाहे ओकर गोतिया मन आवेन खान वो मन के गोड़ धोवात रहे। जब यीशु ओकर अंतिम भोज लगिन ठहराल जगह टिन पहुँचलाए, उकर चेला मन में से क्यों उकर गोड़ धोई के एक धंगार केर हीन चाहे नीच काम करे नी खोज लाए। सेकर से यीशु एक मालिक और गुरु होई के उल्टा अपन चेला मन के गोड़ धोई के एक धंगार के काम कर लाए। वो खुद थरिया में पानी भर के अपन चेला मन के गोड़ धोवे और डाड़ा में बांधाल गमछा से उके पोछिक लगलाए। यीशु प्रभु और गुरु होई के हो ओकर चेला मन के गोड़ धोवे के उल्टा व्यवहार और नेवरल भाव देख के पतरास के खराब लगला और वो उके अपन गोड़ धोवे नी छोड़ला। तब यीशु के कहलाए, तोय एखन नी बुझिस कि मैं का करात हूँ, पाचे बुझबे। अध्याय 13 वचन संख्या 7 में लिखल है। पाचे कहले कहिया कहिया बुझबे। अगर यीशु चेला मन के मैला गोड़ मन के पानी से सफा करे खोजत रहे, चाहे हमार समाज के दस्तूर अनुसार गोतिया मन के गोड़ धोई के उमन के माइन करे खोजताए, होले पाचे बुझे के का बात है। उके तो क्यों होले संगे संग बुझे परती की नहीं। बाइबल पंडित मन कहें कि पांचे बुझे के माने ये है के जे खन यीशु दूसरा दिन ये खन के पवित्र शुक्रवार दिन क्रूस पर अपन प्राण त्याग करवाएं, प्राण बलिदान चढ़ावाएं, से खन चेला मन जानबाएं कि वो मन के दूसरा मन के सेवा करेक लगिन कितना बलिदान करेक पड़ी। माने सेवा काम में जे बलिदान देवेक पड़ेल यानी त्याग करेक पड़ेल, से के जीवन के अंत तक करेक ले तैयार रहे चाहिए। संत जोहान अपन सुसमाचार में यीशु के पूरा प्रेरित काम के यतना तक के ओकर दुर्भोग और मरण के हों सेवा के अर्थ देवेल। प्रभु यीशु ईश्वर के बेटा होई के हों गोटे धंगार लेके नम्रता पूर्वक सेवा कर लाई और सेवा करते करते अपन जीवन के क्रूस पर बलि चढ़ा लाई। चेला मन के गोड़ धोवे द्वारा यीशु सिखाइन कि ओकर क्रूस मरण चाहे जीवन बलिदान ओकर त्याग मानवा जाइत लगिन उकर सबसे बड़का सेवा है के सेकर से वो बताए खोजेन कि हर सेवा में त्याग चाहे बलिदान मिलाला है, यानी बलिदान के बिना सेवा ना के। छोट से छोट सेवा काम लगिन हो कुछ ना कुछ समय, सवंग, बुद्धि चाहे जिनिस पत्ता त्याग बलिदान चाहे खर्चा करके पड़ेल। परम प्रसाद संस्कार और सेवा काम के बीच नजदीक संबंध है। सेकरे लगिन यीशु परम प्रसाद ठहराए के आगे चेला मन के गोड़ धोलाई हुई। एक रकम से परम प्रसाद यीशु के त्याग पूर्ण सेवा के यानी हमर सेवा लगिन क्रूस पर बलि चढ़ाल यीशु के बलिदान के गोटेक महान यादगारी है के। आज के सुसमाचार पाठ में हमरे सुन ली यीशु पतरास के कहें, अगर मैं तोर गोड़ नी धोबो होले तोर संगे मोर कोनो संबंध नी रही। वचन संख्या 8 में लिखा है। मूल भाषा ग्रीक में इसन लिखा है, तोर संगे मोर कोनो साझा नी रही, साझा नी रही। एकर माने यीशु संगे जोड़ल रहे और उके संबंध उकर संगे संबंध जारी रखे लगिन चेला मन के एक दूसरा के गोड़ धोए चाहिए। गोड़ धोए कहले अक्सर अक्सर लोटा पानी धर के दूसरा मन के गोड़ धोए नहीं बुझायल। गोड़ धोए के रीति असल में चेला मन के सामने यीशु के कराल गोटे के रोल प्ले चाहे दृश्य रहे, जे लेके वो दंगर लेके मानवा मन के सेवा करते करते अपन पूरा जीवन के न्योछावर कर दिलाएं, समर्पित कर लाएं, से लेके वो हो मन करो। अध्याय 13 वचन संख्या 8 और 9 में उसने लिखा है, नहीं होले गुरु संगे चेला मन के संबंध टूट जाए। से ले सेवा भाव यीशु के चेला मन के विशेष छाप है के इकरे द्वारा वो मन अपने के यीशु के चेला कहल जाए के लायक बने, नहीं होले ना लायक बने। सेवा और प्रेम के बीच में हो नजदीक संबंध है। आज के दिन यीशु चेला मन के एक नया हुकुम दिलाएं, जेनियर वो चेला मन के प्यार कर लाएं, सीनियर वो मन एक दूसरा के प्यार करो। यीशु के सिखल प्रेम के मुख्य गुण है के दूसरा मन के निस्वार्थ से सेवा करे। आज के सुसमाचार पाठ में यीशु का अगर मोय तोहर प्रभु और गुरु तोहर गोड़ धोई हो तो तोहरे के हो एक दूसरा के गोड़ धोए चाहिए। गोड़ धोए के माने है के दूसरा मन के सेवा लगिन अपने के समर्पण करे। यीशु जेनियर चेला मन के प्यार लगिन सेवा करते करते अपने के बलि चढ़ा लाइन, वह लेके एक दूसरा के प्यार लगिन करे चाहिए। तनिक सोचा सेवा भाव के छाप चाहे मारखा हमारे ऊपर कितना गाढ़ पाई है। का हमरे परिवार समाज और कलीसिया में खाली सेवा पावे खोजिल कि सेवा देविल भी। जे लेके यीशु के गतर मानवा मन के यानी हमार सेवा और मुक्ति लगिन बाली चढ़ाल गेलाक और उकर लहू वहे मतलब लगिन बहाल गेलाक क्रूस ऊपर से। का हमर गतर और लहू यानी हमार गत हमार सवंग और शक्ति दूसरा मन के सेवा में चढ़ाई देविल की। जे प्रभु परम प्रसाद में हाजिर होई के हमार सेवा लगिन यानी हमार आत्मा के पोषक लगिन अपने के देवेन, ओहे प्रभु हमार दिल में आई के हमरे के हों मनवा मन के सेवा लगिन अपने के समर्पित करे के लिए शक्ति देवेन। का हमरे के विश्वास करील की, का हमरे ई मतलब से परम प्रसाद के ग्रहण करील की, चाहे खाली दस्तूर पूरा करे के लिए रूटीन से। सेवा के माने का है के यीशु के सुसमाचार के पैड़ के जानिक पारिल की जे कोनो बेस काम हमरे दूसरा मन और समाज के भलाई लगिन करिल, जे कोनो त्याग दूसरा मन और समाज के प्यार लगिन करिल, वहे काम उमन लगिन हमार सेवा है के। सुसमाचार में यीशु के कहल वचन अनुसार सबसे पहले केकर सेवा करे चाहिए। जे मान कोनो तकलीफ चाहे जरूरत में, दरकारी में, अहाँ गिरल पड़ल दशा में, दुख विपरीत में, बीमार सेमर में, पाप के अवस्था में, कंगाल अवस्था में, चाहे समाज से तिरस्कार करल जाए, से मन के सेवा सबसे आगे पहला नंबर में करे चाहिए। बाकी सब, बाकी पाचे सब कर, बाकी मन कर का हमरे यीशु के नमूना से प्रेरणा पाई के छोट छोट बात और काम से दीन दुखी मन लगिन दया के छोट छोट काम मन के कार्य पर एकले चाहे दूसरा मन से मिल के, भले हैं वो मन कोनवे धर्म के हो। पहला 3 सुसमाचार अनुसार यीशु अपन अंतिम ब्यारी के समय भरण प्रसाद के ठहरालन और संत जोहान के सुसमाचार बतायल कि यीशु वहे समय चेला मन के गोड़ धोलाय। तब हमार मन में सवाल उठेल, यीशु का लगिन परम प्रसाद ठहराय के आगे अपन चेला मन के गोड़ धोलाय? जे लेके परम प्रसाद में यीशु अपने के हमार सेवा लगिन देवेन, वह लेके हमरे हो अपन शक्ति, बुद्धि, समय, जिनिस पत्थर और कारीगरी यानी कला के पड़ोसी मन के सेवा लगिन देविल की। हमरे के विश्वास करे चाहिए कि ये चीज मन के उदारता से देवे से परम प्रसाद में हाजिर रहा यीशु उदारता से देवे ले परम प्रसाद में हाजिर रहा यीशु हमरे के शक्ति देवेन। का हमरे मन परम प्रसाद में हाजिर रहा यीशु से पड़ोसी सेवा में अपने के देवे के ले शक्ति मांगिल के। परम प्रसाद जो के केर चलते हमार सेवा काम पर कोनो असर कोनो प्रभाव पाड़ेल की। यीशु जे लेके परम प्रसाद ठहरा एक बेरा का लाई से लेके का हमरे हो काहे परिल, यह मेरा शरीर है जो तुम्हारे लिए बलि चढ़ाया जाएगा। यानी ये मोर गतर के शक्ति है कि जे मोर परिवार, मोर पड़ोसी, समाज और देश के सेवा लगेन दियल जाते, चाहे बलि चढ़ल जाते। गांव टोली, समाज और कलीसिया के सेवा लगेन हमरे कितना समय देविल, कितना बुद्धि बांटिल, का दान के देविल, कितना सवंग के खटिल, सेवा काम के कुड़कुड़ी मन से करिल की उदारता और खुशी से। विनती, हे प्रेमी प्रभु यीशु, परम प्रसाद के महान शक्तिशाली आत्मिक आहार के दान लगिन रावरे के लाख लाख धन्यवाद। कृपा देव की रावरे के परम प्रसाद के रूप में हमर जो भीतरे बेर बेर ग्रहण करके हमरे हों त्याग पूर्ण सेवा द्वारा अपन गतर और आत्मा के शक्ति के दूसरा मन के भलाई लगिन समर्पित करे परब। आमीन।